जस्टिस जया आफरीदी सुप्रीम कोर्ट जो नओं चीफ जस्टिस थींदो ख़ास कमेटी इतफ़ाक़ करे वरितो। नए चीफ जस्टिस जी मुक़ररी ते पार्लियामेंट्री कमेटी जो इजलास उन तहत काउंसिल ऐं पीटीआई मेंबरनि शिरकत न कई। एहसन इक़बाल जो चवणु आहे त कमेटी जस्टिस जया आफरीदी जे नाले ते इतफ़ाक़ करे वरितो आहे। कमेटी जस्टिस जया जो नालो वज़ीर आज़म ॾांहुं मोकिले छॾियो। वज़ीर आज़म सदर खे चीफ जस्टिस मुक़रर करण जी एडवाइस ॾींदो। आइनी तरमीम मुल्की तरक्की ऐं खुशहाली में मददगार साबित थींदी। आइनी बेंच क़ाइम थियण सां आम माण्हुनि खे इंसाफ़ हासिल करण में सवलाई थींदी। आइनी तरमीम सां मीसाक़ जमहूरियत ते अमल मुकम्मल थी वियो आहे। मुल्की मुआशी हालतूं आहिस्ते आहिस्ते बहितर थी रहियूं आहिनि। व्याज जी शरह में तमामु घणी घटिताई थी चुकी आहे। ग़ज़ा ऐं लिबनान में ज़ुल्म जी इंतहा कई आहे। इसराइल आलमी अदालत जे फ़ैसिलनि खे रदी जी टोकरी हवाले करे छॾियो आहे। वज़ीर आज़म शहबाज़ शरीफ़ सिंध जे वॾे वज़ीर मुराद अली शाह चयो आहे त आइनी तरमीमुनि ते पीटीआई बानी खां सवाइ सभु मुतफ़िक़ आहिनि। पीपी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी मौलाना फज़लुर रहमान खे आइनी तरमीम ते राज़ी कयो। सिंध में अमन अमान जी सूरतहाल ॿियनि सूबनि जी भेट में बहितर आहे। कुझु ज़िलनि में मसइलो आहे पर हालतूं कंट्रोल में आहिनि। ॿिया रुॻो सोचींदा आहिनि पर पीपी कमु करे ॾेखारींदी आहे। मख़सूस सीटुनि बाबति अक्सरियती फ़ैसिले में केस जी बुनियाद ते शयुनि खे नज़रअंदाज कयो वियो आहे। बदकिस्मती सां नज़रसानी दरख़्वास्त ॿुधण लाइ मुक़रर न थी सघी। फ़ैसिले में आइन जी भञकड़ी कोताहियुनि जी निशानदेही मुंहिंजो फ़र्ज़ु आहे। अक्सरियती जजनि खे पंहिंजी ग़लतियुनि ते गौर करे दुरुस्त करणु घुरिजे। दुनिया जे ॿियनि मुल्कनि जी भेट में असांजे मुल्क जो आइन आसान आहे। मुल्की निज़ाम अवाम जा हलाईंदा आहिनि। जजनि खे ज़ाती अवलियतुनि बदिरां तइ थियल रूल्स खे नज़र में रखणु घुरिजे। चीफ जस्टिस काज़ी फ़ाइज़ ईसा जो इख़्तिलाफ़ी नोट। लाश इंकशाफ ख़बर कुशाई बाद कल पोस्टमार्टम जी शुरुआती रिपोर्ट की कॉपी सिंध टीवी न्यूज़ हथ करे वरिती। रिपोर्ट में चयो वियो आहे त डॉक्टर शाहनवाज़ जूं 5 पासीराटियूं टुटल हुअण सां गॾु कुल्हे जी हॾी बि भॻल निकिती आहे। संदसि मड़ खे बाहि ॾियण जी बि तस्दीक़ थी आहे। सिंध सरकार कराची में डबल डेकर बसूं हलाइण जो ऐलान करे छॾियो। पीपल्स बस सर्विस लाइ वधीक 50 नयनि बसुनि जी ख़रीदारी जो फ़ैसिलो। सूबाई वज़ीर शर्जील महमूद जो चवणु आहे त सिंध सरकार कराची में पब्लिक ट्रांसपोर्ट खे जदीद बणाइण लाइ पुरअज़्म आहे। डबल डेकर बसुनि सां शहर में आराम वारी सफ़री सहूलियत फराहम थींदी। जेकबाद में ॾोहारनि सां पकड़ियल पिस्टल ऐं मैगज़ीन जे कारपर मां गुम करण जो केस दाख़िल। स्टोर गंज थाणे ते दाख़िल केस में जांच ऑफिसर अज़ीज़ कुरैशी, वॾो मुंशी, नंढो मुंशी ऐं ॿिया जवाबदार नामज़द। जांच ऑफिसर अज़ीज़ कुरैशी समेत 4 जवाबदार शिकारपुर पुलिस हवाले। केस में मौक़िफ़ अख़्तियार कयो वियो आहे त गुजरांवाला खां बलूचिस्तान हथियार स्मगल करण जी कोशिश नाकाम बणाए 2 ॼणनि खे गिरफ़्तार कयो। फॉरेंसिक चकास खां पोइ वापसी ते जांच ऑफिसर जवाबदारनि खे रिलीफ ॾियण लाइ हथियार गुम कया आहिनि। संगावती तकरार तां पीरसन औरत समेत 2 औरतूं बेदर्दी सां क़तल। मक़तूल औरतुनि जे वारसनि जो एहतजाजी मुज़ाहिरो। एसएसपी चौक ते लाश रखी धरणो। अकबर सां ज़मीनी तकरार तां झेड़े में हिकु ॼणो क़तल। बचल भयो थाणे जी हद में ख़लील जतोई गोलियुनि जो खाज। वाक़े सबबि इलाइक़े में ॾहका। ऐं पाकिस्तान ऐं इंग्लैंड विच में 3 आख़िरी टेस्ट मैच ख़मीस ते खेॾी वेंदी। इंग्लैंड प्लेइंग 11 जो ऐलान करे छॾियो। 3 स्पिनर शामिल। हैरी ब्रूक जो चवणु आहे त पाकिस्तानी पिचूं बैटिंग लाइ साज़गार आहिनि।